जोहार, मैं फिर से रौरे के बीच में उपस्थित हूँ और आज विश्व आदिवासी दिवस कर उपलक्ष्य में जब हमरे मने डुअर्स क्षेत्र कर अलग अलग जगह में जाए के, हमें डुअर्स कर अलग अलग क्षेत्रों में जाए के जब हमें देखत ही कि कहाँ कहाँ कैसन प्रोग्राम कर आयोजन करल जाए, यही बीच में हम जब माल बाजार क्षेत्र में पहुँचली और माल बाजार में पहुँच के यहाँ कर डुअर्स कर जाने माने कलाकार मन से भी हमें कर भेंट होलक। और आज कर विश्व आदिवासी दिवस कर उपलक्ष्य में ही बताई दो चाहना कि उमन कर एक ठो गीत, नया गीत आज उमन कर रिलीज होए जिले जाते और जेकर नाम हके डायरेक्टर जे है अरुजित लोहार जी और साथ ही इस गीत कर जे संगीत दे हैं इकर में और जे मने इकर में काम कर रहे उमन के भी हम मने यहाँ देखे के लिए मिलक ये माल बाजार क्षेत्र में। तो हमें चाहिए जे आज उमन से थोड़ी बात करब और बात करके जानब जे उमन आज कर दिन में जे गीत के रिलीज कर चुका है, ओकर बारे में जरूर हमें जाने के चाहब और कैसन ओकर में का है नखे का संदेश जे देवे के चाहे ना इस गीत कर माध्यम से, एकर बारे में थोड़े हम जानकारी लो। तो चला थोड़े बात करें। अज तोय कहाँ चल गेले, अज तोय कहाँ चल गेले मोर बिरसा, अज तोय कहाँ चल गेले, अज तोय कहाँ चल गेले मोर बिरसा, अज तोय कहाँ चल गेले, अज तोय कहाँ चल गेले मोर बिरसा, अज तोय कहाँ चल गेले, अज तोय कहाँ चल गेले। तो हमें के बीच में एखन डुअर्स कर जाने माने कलाकार और डायरेक्टर मन हमें के बीच में उपस्थित आए और खास करके हम बात करब तो डुअर्स कर डायरेक्टर अरुजित लोहार जी हम के बीच में आए। हम मने रोरे के स्वागत जनेला। जोहार। जोहार सबको के। हमरे आज कर दिन में जाने के लिए मिलला हमिन के कि आज विश्व आदिवासी दिवस है और आज कर दिन में ही रौरे कर एक ठो गाना भी रिलीज होला के कि हमिन के सुने के लिए मिलला और सोशल मीडिया में भी बहुत ज़्यादा हमिन के देखे के लिए मिलला। तो इकर बारे में थोड़ी कुन रौरे से जाने के चाहिए, ये गाना का महत्व का है और आज कर दिन में ही के काले रिलीज करल गेला? एक्चुअली हमनी के ई गाना कर प्लानिंग बहुत दिन से रहे और गाना के बहुत अच्छा से हमनी मन बना ली और सोच रही जे माने बिरसा मुंडा जे, सॉरी, हमनी के जे आदिवासी विश्व दिवस दिन हमनी मन ई गाना के रिलीज करब। तो इकर लेकिन बहुत मेहनत भी कर ली और ये गाना के तो बहुत मज़ा से लिखे और गाहे तो हमनी के संजय भाई, संजय टोप्पो भाई। तो बहुत प्रयास रहे कि ई गाना के हमनी प्रेजेंट करब, आदमी तक पहुँचब, ताकि आदमी के और अच्छा लगी कि हमनी भी माने एक ठो कहेल नहीं जैसे हमीन आदिवासी भी केकरो से कम न की, ये चीज़ है कि नहीं। तो जैसन रौरे कहली जे ई गाना के जे संगीत दे हैं तो संजय टोप्पो जी, हमें हमरे रौरे से जाने के चाहिए जे ई गाना में विशेष का जे शब्द मन है, एकर मीनिंग मने का का है और कैसन टाइप से एकर सोच आला ई गाना के बनाए कर? तो सबसे पहले सबके जोहार। तो मतलब कि गाना में जे मेन जे मीनिंग्स है, जे कि हमनी समझाए खोजती सेठ हो जे हमनी कर श्रद्धा, मतलब बिरसा जे भगवान रहे, हमनी कर जे रूप मानिला, एक अवतार मानिला गोटा पूरा हमनी कर सोसाइटी, तो उकर श्रद्धांजलि के कैसे करे, मतलब इस शब्द में, इस गाना में उनके पूरा श्रद्धापूर्वक उकर बारे में, उकर पूरा कहानी के हियाँ हमनी कहे कर कोशिश करे शब्द कर माध्यम से। एकर में श्रद्धा के जे ज़्यादा ध्यान ध्यान जोले और साथ ही साथ हमनी के बीच में बैठल हैं अनित जी बैठल हैं। तो रौरे के भी देखे के लिए मिलक उस जगह में, उस गाना में हमरे में प्रोमो देख चुकी और उकर में रौरे भी थोड़े कुन उकर में किरदार है रौरे कर भी। तो रौरे कर एक्सपीरियंस कैसन रहा, ओकर बारे में थोड़ी जान चाहे। सबको के मोर बाटे से जोहार और जय धर्म। तो पहला हमकर डायरेक्टर सर के बहुत बहुत धन्यवाद और हमकर सिंगर, हमकर सर संजय सर से हम पहले बिरसा गाना हम सुन ली। संजय सर से हमें लिरिक्स दिख ली, बहुत अच्छा लिरिक्स। हमें वहाँ जखन बनालक अथी ठो गाना ठो ने बहुत अच्छा लगलक और एक्सपीरियंस भी बहुत अच्छा से कर ली, अच्छा से निभा ली। और यही कहो ना कि आज का विश्व आदिवासी दिवस 9 अगस्त हमीन बिहान 7 बजे पीके दीप चैनल में छोड़ल गेलक। बहुत बहुत धन्यवाद। तो आइज इस गाना कर जे रिलीज करल के जाए तो एकर बाद में मैं रोरे से जाने के चाहूँ ना डायरेक्टर जी, मैं रोरे से जाने के चाहूँ जे ई गाना के रिलीज करे कर बाद या फिर एके रिलीज करे से पहले जनता में एकर कैसन एकर रिएक्शन रहे, कैसन एकर फीडबैक आवत रहे? हमनी मन शूटिंग कर ली चालसा गोलाई में। चालसा गोलाई में हमनी कर भगवान बिरसा मुंडा कर मूर्ति स्थापन करला है, तो वहाँ हमनी मन शूटिंग कर ली। पानी भी आवत रहे और कड़ा धूप भी रहे, फिर भी शूटिंग कर ली। प्रशासन मन हमनी के सपोर्ट कर लेन और जैसन हमनी कर एखन लॉकडाउन चलत है, कोविड-19 कर वजह से बहुत प्रॉब्लम होते, तो इके भी हमनी मन जे रूल्स है, हमनी के जे सरकार बट से जे परमिशन दे है शूटिंग करे कर, तो उसने हिसाब से वह रूल्स मान के हमनी मन कर ली। मास्क लगाए के, सैनिटाइज करके शूटिंग कर ली और अच्छा से शूटिंग भी होला। एकर जे मैं ये कहे के चाहलो जे जनता कर रिएक्शन कैसन है कि आदमी मन एकर रिस्पॉन्स कैसन देता है, ई गाना के प्रति कितना उत्सुक है आदमी मन, कितना जागरूक है और ई गाना के सुने के बाद में उमन में कितना उत्सुकता देखल जाता है? उत्सुकता तो शूटिंग दिन से पता चल जाए रहे कि शूटिंग दिन से काफ़ी आदमी मन कहत रहे जे बहुत अच्छा सॉन्ग रोरे मन निकला थी और भगवान बिरसा मुंडा का रूप रहे। तो जे दिन उ दिन मैं जखन कहलो जे ई गाना हमनी कर विश्व आदिवासी दिवस दिन are की रिलीज करब, तो बहुत ही उमन शाबाशी देलेन जे चल बिरसा मुंडा हमनी कर खाली एक दिन कर लेकिन हमने याद नहीं करीला, हर साल, हर जन्म, हर पर्व में हमने याद करीला। उसने आज रोरे मन जैसे आदिवासी विश्व दिवस में रोरे मन ई गाना के रिलीज करा थी, बहुत ही धन्यवाद मौके जाना लें। तो साथ साथ में सबकर क्राउड मन कर, पब्लिक मन कर रेस्पॉन्स अच्छा मिलला। रोरे ऐसन ऐसन गाना मने निकलेला और समाज कर लेकिन जे कि आदिवासी समुदाय, आदिवासी समाज कर लेकिन बहुत सारा ऐसा गाना कर माध्यम से हो या कोनो एक्टिंग कर माध्यम से, कोनो शॉर्ट फिल्म कर माध्यम से हो, जागरूकता कर काम मन करत है। तो ई गाना जे है, इस ई गीत भी जे कि समाज कर लेकिन ही के डेडिकेटेड करल जाए, तो आने वाला दिन में और ऐसा कुछ प्लानिंग है रोरे का? आने वाला दिन में तो इसने तो बहुत सारा प्रोजेक्ट है और इकर बाद में हमनी मन जैसन करम पूजा आवत है, तो करम पूजा कर गीत हमनी मन रेडी करा थी। करम पूजा कर गीत हमनी मन रेडी करा थी और लिखल होत है और साथ साथ में बहुत सारा मूवी भी है, शॉर्ट फिल्म भी है, डॉक्यूमेंट्री भी है। तो कम्प्लीटली एक तो प्रोजेक्ट है, ओके धीरे आस्ते करब और समाज के अच्छा से अच्छा मैसेज देब। तो हमरे लास्ट सवाल जाने चाहिए जे ई जे गीत जे रिलीज होला, ये कौन सा चैनल में रिलीज करल जाए? ई तो उड़ीसा का एक चैनल है कि पीके दीप चैनल, जे आशिक बॉयस नाम से आदमी मन चिने ना जाने ना, और ये चैनल में काफ़ी रेस्पॉन्स आवत है। पहले दिन से रेस्पॉन्स बहुत अच्छा आवत है और मैं चाहबू कि और भी रेस्पॉन्स अच्छा हो, काले कि बहुत मेहनत करके हमनी मन गाना के दर्शा ही। तो हमने के आदिवासी भाई मन के, सॉरी, आदिवासी भाई मन के मैं हे गुजारिश करबू, आग्रह करबू कि गाना के जरूर से जरूर देखब ताकि हमनी के मेहनत तो सफल जाए। आज आदिवासी विश्व आदिवासी दिवस है, एकर उपलक्ष्य में आदिवासी समुदाय के, आदिवासी समाज कर युवा मन के का संदेश देवे चाहिए? युवा मन के संदेश का देबू कि संदेश मतलब का कि एखनकर जे सिचुएशन हमने के सादरी नागपुरी कर एखनकर सिचुएशन में बहुत सारा बहुत किस्म कर गाना निकलत है, लेकिन उमन आस्ते आस्ते धीरे धीरे करते करते कल्चर के भुलाए जाते हैं। तो मैं कहबू कि भाई बहन मन के जे कल्चर के धैर्य के रखे के, लेकिन मैं आदिवासी को उके प्राउड करे करी, ये नहीं जे मैं आदिवासी को अरे यार हिंदी में बात कर लो, वो भी नहीं, वो बात विचार में, काम में से चीज़ के दिखाई के पड़ी कि हाँ जे कोई भी काम हो, अगर जैसन कोई भी गाना हमने रिलीज करा थी तो भले एक दो माने वेस्टर्न में जाते बा बॉलीवुड में जा बॉलीवुड टाइप कर जाते, ऐसा बहुत सारा गाना भी निकला थे, तो आलू ले लो कांदा ले लो, बहुत सारा ऐसा भी बहुत गाना है, आलू चॉप तो ये वो बहुत, तो उसन थिंकिंग में नहीं जाए के अगर समाज कर लेकिन कुछ करी तो आगे जाके पीढ़ी हमने जैसन काम करे थे आगे जाके वो पीढ़ी भी वह काम करते हैं, अभी समाज के धैर्य के रखे सकी। सो धन्यवाद हमी के साथ में जुड़े के लेकिन और हमी के समय देवे के लागिन। हमी मन कामना करेल जे ये जे गीत है और भी आदमी मन तक पहुँचोक और ढेरों सारा प्यार मिलोक जनता कर और भी ज़्यादा आदमी मन में व्यूअर्स मन बढ़ोक और देखो। ठीक है, हमन धन्यवाद दिल और रोरे के भी संजय टोप्पो जी, अनित एका जी के और रोरे अरुजीत लोहार जी के धन्यवाद दिल। जोहार।